पार्टी जीवन ज्योति, ग्राम गुर्रा टोला, पोस्ट पौड़ी कसा, विकास खंड अम्बागढ़ चौकी और जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी, छत्तीसगढ़। अब सबले पहले मैं डांसर मन से मुलाकात करवात हूँ आप सब ला। जीवन ज्योति के मुख्य डांसर के किरदार, जिनकी अदाएं, जिनकी कलाकारी आप सबके ऊपर देख के ऐसे होनहार उभरते हुए कलाकार भाई सुकेन कुमार जी सलामे, ग्राम नेताम टोला, अम्बागढ़ चौकी, वीर भैया हरे। और दूसरे नंबर पर बहुत ही प्यारे से कलाकार ये भी हैं भाई रोमन कुमार जी भुआरी, ग्राम चंदगढ़, विकास खंड मोहला मानपुर के रहवैया हरे भैया। और तीसरे नंबर के कलाकार भाई इंदल कुमार जी गढ़िया, ग्राम भर्री टोला, अम्बागढ़ चौकी के भैया हरे। और चौथा नंबर के डांसर हवे बहुत ही मजेदार भाई हर्ष कुमार यादव, ग्राम मरार टोला, गोटा टोला, मोहला मानपुर के रहवैया हरे। अउ ये जम्मो हमर डांसर के परिचय होगे। मैं हमर जोकर मन से घलो मिलवाहूँ आप सब ला। बहुत ही मजेदार कलाकार हे मोर साथ, पांच जोकर और पांचों नौजवान ऊर्जावान कलाकार। एक हे एमएससी फाइनल स्टूडेंट, जिनकी कॉलेज में पढ़ाई जारी है दादा। अंचल के बहुत ही उभरते सितारा, इन्होंने भी अपना नाम छत्तीसगढ़ में कमाया है। भाई चावल सिंह जी ठाकुर, ग्राम भर्री टोला, अम्बागढ़ चौकी के भैया हरे। और दूसरे नंबर के कलाकार, ओकरे गांव के रहवैया हरे यहू हा, भाई गजेंद्र कुमार जी चंद्रवंशी, ग्राम भर्री टोला के ही रहवैया हरे। और तीसरे नंबर के कलाकार भाई सतीश कुमार जी निषाद, ग्राम कोरवा, बिजवाड़ी मानपुर के रहवैया हरे भैया। चलो, चौथे नंबर के कलाकार हे मोर साथ, बहुत ही कम उम्र के लइका मोर साथ नाचत हे, भाई चंदन कुमार यादव, ग्राम किसान पहाड़ी, अम्बागढ़ चौकी के रहवैया हरे। और मुख्य जोकर के किरदार की भूमिका, जिनको सभी लोग जानते हैं, सबका जाना पहचाना कलाकार है, जिनको हम यूट्यूब के जरिए देखते हैं मोबाइल पर, वही यूट्यूब के कलाकार मोर साथ है कंदील कोतवाल, भाई देवनाथ जी देवदा, ग्राम कासुल कसा, देवरी बालोद के रहवैया। अब ये भाव पक्ष के कलाकार मन के परिचय होगे, संगीत कलाकार मन के घलो परिचय बताओं। पैड बजाथे मोर साथ, बहुत ही बढ़िया कलाकार हरे। पैड भी बजाथे, तबला भी बजाथे, ढोलक भी बजाथे। भाई राजेंद्र कुमार विश्वकर्मा, ग्राम सोनेसरा, अर्जुनी राजनांदगांव के रहवैया हरे। एक मजेदार बात बताऊं, जो ढोलक बजाथे ना अउ तबला बजाथे, एमन दोनों बाप बेटा हरे। अउ दोनों बाप बेटा जीवन ज्योति के संगीत ला सजाथे। आप सब जन के बीच में बहुत कम उम्र के लइका मोर साथ दिखे हे। जो ढोलक बजाथे, ढोलक घलो बजाथे, तबला घलो बजाथे, पैड घलो बजाथे। भाई पंकज कुमार साहू, ग्राम छछान पहाड़ी, अम्बागढ़ चौकी के रहवैया हरे, और ओकर पिताजी, जो तबला बजाथे, भाई प्रवीण कुमार साहू, ग्राम छछान पहाड़ी, अम्बागढ़ चौकी के रहवैया हरे। एमन तो दोनों बाप बेटा हे, लेकिन दोनों सगे भाई मोर साथ ठीक होथे। एक बार जब बजाथे ना, एक झन बेंजो बजाथे, तो दूसरा नंबर के बांसुरी बजाथे। एमन दोनों भाई हे सगे। छोटे वाले भाई बेंजो बजाथे, वरुण कुमार जी भारद्वाज, ग्राम बिर्रा टोला, अम्बागढ़ चौकी के रहवैया हरे। और ओकर बड़े भाई, जेन हारमोनियम घलो बजाथे, आर्गन घलो बजाही, बांसुरी घलो बजाही, गीत घलो गाही, और जीवन ज्योति के मैनेजर हरे भाई भूषण भारद्वाज जी, ग्राम बिर्रा टोला, अम्बागढ़ चौकी के रहवैया हरे। चलो, ये परिचय के कड़ी लेकर विराम लगाओं और ले चलो वही जहाँ आज दशहरा के शुभ अवसर पर आप सभी लाए हो। अब अभी के संगीत के साथ में लेकर।